इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अॼु जो ॾींहुं हिकु अज़ीम कर्बनाक जो ॾींहुं आहे। अमेरिका ऐं इसराइल जी पत वाइखी थी वई आहे। हिकु पासे ईरान सां मुज़ाकरात जो ढोंग रचाइनि था, ईरान जो घेरो कनि था ऐं उन ई मुज़ाकरात जे दौरान ही ईरान जे मथां हमलावर थियनि था। ऐं हमिलो कहिड़ी जाइ ते कनि था? उन अज़ीम हस्ती, उन अज़ीम क़ाइद, उन अज़ीम रहबर जेको इसराइल जे अॻियां रुकावट हो, जेको ग्रेटर इसराइल ख़्वाब ॾिसी रहियो आहे, अमेरिका ख़्वाब ॾिसी रहियो आहे, उन ख़्वाब जे अॻियां वॾी जेका आहनी दीवार हो उहो सैयद अली ख़ामनई हो। उन फर्ज़ंदे रसूल, उन फर्ज़ंदे ज़हरा, उन फर्ज़ंदे हुसैन खे इसराइली अमेरिका हमलो करे शहीद कयो आहे। 3 टन बारूद उन जे मथां वसायो वियो आहे ऐं उनखे बेमाना तरीक़े सां शहीद कयो आहे। इन ज़ुल्म जे ख़िलाफ़ आलम इस्लाम सरापे एहतजाज आहे, पाकिस्तानी अवाम सरापे एहतजाज आहे। इन ज़ुल्म जे ख़िलाफ़ अॼु जामा मस्जिद अली अलैहिस्सलाम मां बाद नमाज़ ज़ोहरैन एक अज़ीम शान रैली निकरंदी, जंहिंमें मर्द, औरतूं, ॿार, बच्चा, बोड़ा सभई शरीक थींदा ऐं प्रेस क्लब ते एहतजाजी धरणो हयो वेंदो। ऐं सुभाणे असां पंहिंजे ताजर बिरादरी जे भाइरनि खे ऐं कारोबारी हज़रात खे अपील कई आहे त इंसानियत ख़ातिर, इस्लाम ख़ातिर तव्हां पंहिंजा कारोबार बंदि रखो। सुभाणे सूमर जे ॾींहुं पंहिंजा कारोबार बंदि रखी करे तव्हां ॿुधाईंदा त तव्हां मज़लूम सां गॾु आहियो, तव्हां अमेरिका इसराइल सां गॾु कोन आहियो। इंसानियत ख़ातिर असां तव्हांखे अपील था कयूं, पुरदर्द अपील था कयूं, हथ ॿधी अर्ज़ था कयूं त पंहिंजा कारोबार बंदि रखो ऐं हिन नाज़ुक घड़ी में तव्हां इस्लाम जे पासे बिहो, इस्लाम जे पासे बिहो, न कि अमेरिका ऐं इसराइल जे ख़िलाफ़, इसराइल जे पासे। ऐं हिकु दफ़ा इहा बि ॻाल्हि कयां त पाकिस्तानी हुकाम जंहिंजो मौक़िफ़ इंतिहाई कमज़ोर आहे, जेके अमेरिका ऐं इसराइल जे हमलनि जी नालो वठी मुज़म्मत बि नथा करे सघनि, सिर्फ़ु हमलनि जी मुज़म्मत कयूं। ऐं ॿिए पासे जेकॾहिं ईरान पंहिंजी हिफ़ाज़त ख़ातिर पंहिंजे दिफ़ाई हक़ खे इस्तेमालु करे उन्हनि अॾनि अमेरिकी ते हमलो कयो आहे, जितां खां ईरान ते हमला कया आहिनि, त हिन ईरान जी कंडम ॿिया कनि उनखे, उनजी मुज़म्मत में अजीब रवैयो आहे, हिन जो अजीब मौक़िफ़ आहे। एॾो कमज़ोर मौक़िफ़ इस्लामी मुल्क आहे, एटमी मुल्क आहे ऐं उनजो सरबराह हिकिड़ो कमज़ोर मौक़िफ़ पेश करे रहियो आहे। इहो ख़ुदि इसराइल खे मौक़ो ॾेई रहियो आहे, इहो ख़ुदि भारत खे मौक़ो ॾेई रहियो आहे। इसराइल चई चुको आहे त बाबा ईरान खां पोइ नंबर पाकिस्तान जो आहे, पाकिस्तान जी एटमी ताक़त उनखे अख में कंटो आहे। ही ज़रूर बि ज़रूर पंहिंजा जेके अज़ाइम बुरा रखे थो पाकिस्तान जे लाइ, ऐं ज़रूर बि ज़रूर पाकिस्तान जो जेको एटम आहे उन जे ख़िलाफ़ ही एक्शन खणंदो। तंहिं करे ही वक़्तु आहे पाकिस्तानी हुकूमत खे स्टैंड वठनि ऐं ईरान जे अवाम ऐं मज़लूम सां गॾु बीहनि, न कि शैताननि सां गॾु। रहीम जी त असां सभिनी खे ख़बर आहे त अॼोको जेको असांजो हिते एहतजाज आहे उहो अमेरिकी जारियत ऐं इसराइली जारियत जे ख़िलाफ़ आहे। हीअ मुज़ाकरात जी आड़ में हिननि हमेशह धोखा कया आहिनि। हीअ पहिरियों धोखो कोन्हे, हिन खां पहिरीं मां यादि हूंदो त जेके मुज़ाकरात कया विया हुआ उन्हनि मुज़ाकरात खे सिर्फ़ु धोखे जे बहाने मुज़ाकरात कया विया दुनिया खे ॾेखारण जे लाइ, ऐं पसे पर्दा उन जे ख़िलाफ़ वरी बि एक्शन जारियत कई वई हुई। रहबर मुअज़्ज़म पंहिंजी हयाती में हमेशह चवंदो रहियो त जेके अमेरिका जा मुज़ाकरात आहिनि उहे मुज़ाकरात कोन्हे, इहो धोखो आहिनि। अॼु ॾिसो हिकु दफ़ो ॿीहर हुनजी ॻाल्हि सच साबित थी आहे, हुनजी ॻाल्हि दूर अंदेशी वारी साबित थी आहे कि जेके अमेरिका जा मुज़ाकरात हुआ इहे मुज़ाकरात कोन हुआ, पर बल्कि मुज़ाकरात जी आड़ में इहे धोखो हो। अॼु उन खां अलावा तव्हां हिकिड़े पासे इसराइल खे जेको सॼी दुनिया खे ख़बर आहे त बाबा सॼी दुनिया में दहशत गर्दी जे पोयां इसराइली आहे जेको जो हथु आहे, ऐं हू पंहिंजा सॼी दुनिया खे इहा बि ख़बर आहे त असां वटि जेको आहे सो इसराइल वटि एटमी बम मौजूदु आहे। ऐं ॿिए पासे ईरान खे चयो वञे थो त एटमी बम न ठाहियो। बाबा उनजे रहबर फतवा ॾेई चुको हो त असां वटि जेका आहे रहबर जी फतवा आम फतवा कोन्हे हूंदी, उहा असांजे लाइ मुक़दस हूंदी आहे। त उन्हनि जे बावजूदि बि कल्ह उन्हनि बयानु जारी कयो आहे त असां फ़ैसिलो 1.5 हफ़्तो अॻु ई करे छॾियो हमले जो। जॾहिं तव्हां 1.5 हफ़्तो अॻु हमले जो फ़ैसिलो करे चुका हुआ त पोइ मुज़ाकरात छा जा हुआ? ये ढोंग हुआ मुज़ाकरात। उन खां अलावा असां पाकिस्तान जी हुकूमत खे वाज़े ॿुधाइण था चाहियूं त होशियार नाखून वठे, छाकाणि त हिते 6 करोड़ आबादी वरी बि अहले तशी जी आहे। सिर्फ़ु अहले तशी कोन्हे पर अहले सुन्नत जा उहे ॿाहिरि, छो त रहबर मुअज़्ज़म अकेलो अहले तशी
उन्हनि जो कोन्हे शिया फ़िरक़े जो रहबर न आहे, आलिम इस्लाम जो रहबर आहे। हसन नसरुल्लाह जी शहादत जे दौर में बि अहले सुन्नत बिरादरान अॼु उनजी शहादत जो वजह छा आहे? फ़लस्तीन आहे। फ़लस्तीन का शियनि जी न आहे, आलिम इस्लाम जी आहे। ऐं जेके बि ऐं उते जॻह अहले सुन्नत ऐं पाकिस्तान में बि उनजा असरात ईंदा। ही हिकिड़ी बॉर्डर लाइन आहे ईरान असांजी, ख़ुदा न ख़ास्ता उन्हनि खे सिस्टम उनजो जेको आहे मक़सदु जो मसइलो आहे न उहो मर्जियती सिस्टम्स आहे। ख़ुदा न ख़ास्ता अगरि सुभाणे इहो सिस्टम ईरान में ख़तमु थो थिए त असांजा इदारा बि ॼाणनि था त इहा डिफरेंट लाइन आहे। ऐं सुभाणे पाकिस्तान जे दर ते उहे राजूं जेके आबादियूं अची वेंदियूं, मुसाद जूं आबादियूं अची वेंदियूं। ऐं ॿी ॻाल्हि आख़िर में आऊं कि जुमिला हिते जी आवाम खे चवां थो, ॾिसो ही कंहिं हिकु मक़सद जो कोन्हे असां पंहिंजी गैरत जो मुज़ाहिरो करियूं। असां अगरि अॼु न निकितासीं, 2 बजे रैली आहे, सुभाणे हड़ताल आहे, त छा असीं इंसाफ़ जे लाइ बाक़ी छा निकिरंदासीं? जंहिं असांजे लाइ जान ॾेई छॾी, पंहिंजे मुल्क जो जेको वजूद आहे उनखे दाए ते लॻाए छॾियो आहे इस्लाम जे लाइ, एतिरो त असीं बि करे सघूं था त हिकिड़ो ॾींहुं दुकान बंदि रखूं ऐं असां रैली में शिरकत करियूं। त उन मोहम्मद खान जी आवाम खे असां भरपूर अंदाज़ में अर्ज़ु करियूं था त सुभाणे हड़ताल खे कामयाबु कनि, पंहिंजी गैरत जो सबूत ॾियनि। ऐं अॼु 2 बजे रैली में मर्द ख़वातीन ॿार घर में केर बि न वेह, सभु जा सभु शिरकत कनि। महिरबानी।